जय श्री कृष्णा। अज्ज अस सतवां अध्याय लगे आं पढ़न, और अस संस्कृत बिच श्लोक पढ़ने दे कन्नै कन्नै ओह्दा डोगरी बिच बी अनुवाद करा दे आं। और तुसेंगी बड़ा मज़ा औना अगर तुस गीता बिच रुचि लैंदे ओ, गीता गी पढ़ना चांह्दे ओ, श्रीमद् भगवत गीता जी जैसे पवित्र ग्रंथ दा पूरा स्वाध्याय करना चांह्दे ओ, उसी आपूं पढ़ना चांह्दे ओ संस्कृत दे श्लोकें गी, क्योंकि संस्कृत दे श्लोक ना प्रमाणिक श्लोक न। एह्दे बगैर होर कोई बी जेह्ड़े दूए श्लोक तुसेंगी लभदे न, दोहे, चौपाइयां, ओह् जेह्ड़े भगवान ने निं बोले दे, भगवान ने संस्कृत बिच ही बोले दे न। इसी सुनने दा ही पुण्य मिलदा ऐ, और इसी अगर तुस पढ़ना सिक्खी जागो ते तुसेंगी बड़ा मज़ा औना। और साढ़ी इ'यै कोशिश ऐ गीता जी दा प्रचार प्रसार। और डोगरी बिच तुस पैह्ली बारी सुना दे होगो, सुनो। अस इ'यां दुनिया भर दी गप्पां सुनने आं, लेकिन जेह्ड़े ओरिजिनल चीज़ ऐ ना, उसी सुनना चाहिदा। इ'यै साढ़ी कोशिश ऐ कि थुआढ़े तक असेंगी जेह्ड़ा थोह्ड़ा बहुता एह्दे बारे च ज्ञान गुरुकुल तों लब्भा, उसी अस थुआढ़े तक पहुंचाइए। चलिए शुरू करने आं। और इस वीडियो गी तुस अपने आले दुआले, मतलब आंढी गुआंढियें गी तुस इसी शेयर करो, बच्चें गी बी सनाओ, ताकि उं'दे अंदर गी एह् गीता जी दे जेह्ड़े सुंदर सुंदर श्लोक न, उं'दा जेह्ड़ा ज्ञान ऐ, ओह् उं'दे अंदर जाए, ताकि साढ़ी जेह्ड़ी औने आह्ला भविष्य ऐ, ओह् सुधरै। अथ सप्तमोऽध्यायः। अज्ज असें सप्तमां अध्याय पढ़ना ऐ। एह्दे कोला पैह्लें अस छे अध्याय पढ़ी बैठे दे आं। श्री भगवान उवाच, मतलब भगवान जी बोले। भगवान कृष्ण जी जेह्ड़े अर्जुन जी गी शिक्षा देआ दे न, ओह् अस दिखदे आए आं कि ओह्, मतलब, अर्जुन गी युद्ध वास्तै ललकारा दे न और अर्जुन बार-बार प्रश्न पुच्छा दा ऐ। इत्थै भगवान जी केह् आखदे न उसी, ओह् अस पढ़ना शुरू करने आं। श्लोकें गी कुछ इस तरीके नै पढ़ने आं अस। मय्यासक्त मनाः पार्थ योगं युञ्जन् मदाश्रयः। इसी गाइयै बी बोलना ऐ, पैह्लें अस इक-इक शब्द बोली लैन्ने आं, है ना? असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्च शृणु। इसी हून तुस इ'यां बोलो गाइयै, मय्यासक्तमनाः पार्थ योगं युञ्जन् मदाश्रयः। असंशयं समग्रं मां यथा ज्ञास्यसि तच्च शृणु। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे न कि हे पार्थ, हे अर्जुन, जेह्ड़ा बड़े ही दिलुआं मिगी सब कुछ छोड़ियै और सारी दुनिया दे जेह्ड़े बी सुख, दुख, नफरत, लाड़ प्यार, मतलब सारें तों अलग होइयै मेरे परायण बिच होइयै, मतलब मिगी चांह्दा होई योग बिच लगदा ऐ, ठीक ऐ, क्योंकि ओह् परमात्मा दे विशे च जानना चांह्दा ऐ, मेरे विशे च जानना चांह्दा ऐ। और जेह्ड़ा परमात्मा ऐ, ओह् सब प्रकार दे जेह्ड़े सुख न, मतलब समृद्धि ऐ, बड़ा पैसा, खजाना, धन दौलत, बल, और उं'दे गुणें तो युक्त बी ऐ। ओह् सारें दा आत्मा रूप ऐ, सारें दी आत्मा बिच उ'ऐ बसदा ऐ। उसी तूं बिना किश सोचे दे, बिना कोई शक्क कीते दे तूं उसी जानी जागा, उसी तूं सुन। इत्थै भगवान दूए श्लोकें च उसी सनांदे न कि ज्ञानं तेऽहं सविज्ञानमिदं वक्ष्याम्यशेषतः। यज्ज्ञात्वा नेह भूयो अन्यज् ज्ञातव्यमवशिष्यते। इसी हून इस तरीके नै गाइयै बोलो। ज्ञानं तेऽहं सविज्ञानमिदं वक्ष्याम्यशेषतः। यज्ज्ञात्वा नेह भूयो अन्यज् ज्ञातव्यमवशिष्यते। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे न कि में तेरे वास्तै एह् जेह्ड़ा विज्ञान आह्ला जेह्ड़ा तत्व ऐ, इसी सारे तरफुआं तुगी में सनांग, जिसी जानने दे बाद इस संसार बिच कोई बी ऐसी चीज नेईं रौह्नी जिसी तूं, मतलब, जानने दी इच्छा बी रखगा। तूं सब कुछ जानी लैगा जिसलै में तुगी एह् गल्ल विज्ञान सहित सनांग ना इस तत्व दी, मतलब, तूं सब कुछ जानी लेआ, ओह्दे बाद कोई होर चीज जानने दी जरूरत ते निं पौनी। अग्गें लिखे दा, "मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद्यतति सिद्धये, यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः।" एह्दा उच्चारण कुछ इस तरीके नै करो, "मनुष्याणां सहस्रेषु कश्चिद् यतति, कश्चिद् यतति, कश्चिद् यतति सिद्धये, यततामपि सिद्धानां कश्चिन्मां वेत्ति तत्त्वतः।" इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे न कि हजारें मनुष्यें बिच कोई इक ते ऐ जेह्ड़ा मिगी प्राप्त करना चांह्दा ऐ, मिगी पाने दी कोशिश करदा ऐ, मिगी पाने वास्तै मेह्नत करदा ऐ। और उन मेह्नत करने आह्लें चुआं, उन मेह्नत करने आह्ले जेह्ड़े योगी न, उं'दे बिच्चों कोई इक होंदा ऐ जेह्ड़ा मेरे उप्पर, मतलब, निशावर होइयै, सब कुछ छोड़ी छाड़ियै मिगी चांह्दा होई, मिगी तत्व कन्नै, मतलब, स्हेई रूप कन्नै जानदा ऐ। इत्थै एह्कड़ी गल्ल आखी त्रिये श्लोक बिच। हून ओह्दे बाद अस चौथे श्लोक गी पढ़ने आं। "भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च, अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा।" भूमिरापो नलो वायुः खं मनो बुद्धिरेव च, अहंकार इतीयं मे भिन्ना प्रकृतिरष्टधा। हून दूजा श्लोक बी ऐ इत्थै कन्नै कन्नै, ते इसी बी पढ़ी लैन्ने आं। "अपर्यायमितस्त्वन्याम्, अपर्यायमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां, जीवभूतां महाबाहो ययेदं धार्यते जगत्।" "अपर्यायमितस्त्वन्यां प्रकृतिं विद्धि मे परां, जीवभूतां महाबाहो ययेदं धार्यते जगत्।" इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे न कि पृथ्वी होई गेआ, जल होई गेआ, अग्नि होई गेई, वायु होई गेई, आकाश, मन, बुद्धि और जेह्ड़ा अहंकार ऐ, एह् मेरे द्वारा ही बंडेआ गेदा ऐ। एह् मि'यें बंडे दे न। एह् जेह्ड़े अट्ठ प्रकार न, एह् मेरे द्वारा ही बंडे गेदी इक प्रकृति ऐ, कुदरत ऐ, है ना? एह् अट्ठ प्रकार दे जेह्ड़े भेद न, एह् अपरा ऐ, इसी अपरा आखदे न, मतलब एह् मेरी जड़ प्रकृति ऐ, एह् मेरी जड़ ऐ, एह् ते जड़ न। और हे महाबाहु, इत्थै भगवान आखदे कि हे अर्जुन, एह्दे जेह्ड़े, एह्दी तरफों, एह्दे इलावा जेह्ड़ी दूई प्रकृति ऐ, जेह्ड़ी एह् संपूर्ण जगत गी धारण करदी ऐ, ओह् ऐ मेरी जीव रूपी परा, मतलब एह् जेह्ड़ी आत्मा प्रकृति ऐ, मतलब चेतन प्रकृति ऐ, जेह्ड़ी जिंद दी प्रकृति ऐ, ओह् ऐ। मतलब मेरी प्रकृति दो तरह दी ऐ, इक जेह्ड़ी ऐ ओह् अट्ठ प्रकार कन्नै बंडी गेदी ऐ, और जेह्ड़ी दूई ऐ ओह् एह् जेह्ड़ी जिंद दी प्रकृति असेंगी लभदी ऐ ओह् ऐ सारे दी सारी। अग्गें इसी सुनो केह् लिखे दा, "एतद्योनीनि, एतद्योनीनि, एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय। अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा। एतद्योनीनि भूतानि सर्वाणीत्युपधारय। अहं कृत्स्नस्य जगतः प्रभवः प्रलयस्तथा।" श्लोक दा कुछ अर्थ इस तरह कन्नै ऐ। इत्थै भगवान आखदे न कि अर्जुन, तू इ'यां समझ कि जेह्ड़ा एह् सारी दुनिया ऐ, जेह्दे तों एह् सारे जींदे जी जेह्ड़े न, पैदा होंदे न, है ना? एह् जेह्ड़ियां न दवै प्रकृतियां तुसेंगी में दस्सियां न, परा ते अपरा, इं'दे तों ते उत्पन्न होंदी ऐ इक एह् संपूर्ण जेह्ड़ी दुनिया ऐ। और में जेह्ड़ा संपूर्ण दुनिया दा जेह्ड़ा पैदा करने आह्ला और उसगी खत्म करने आह्ला बी आं। मतलब पूरी जेह्ड़ी धरती ऐ ओह्दा मूल कारण मी आं। अग्गें लिखे दा भगवान ने कि "मत्तः परतरं नान्यत्, मत्तः परतरं नान्यत् किञ्चिद् अस्ति धनञ्जय, किञ्चिद् अस्ति धनञ्जय। मयि सर्वम् इदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे न, पैह्लें इसी पढ़ी लैन्ने आं। मत्तः परतरं नान्यत् किञ्चिद् अस्ति धनञ्जय, मयि सर्वमिदं प्रोतं सूत्रे मणिगणा इव। इत्थै भगवान आखदे कि हे धनंजय, हे धनुष धारण करने आह्ले अर्जुन, मेरे तो अलावा ना कोई बी इस दुनिया दा कारण नेईं ऐ जि'नें इस दुनिया गी बनाया, ओह् मि'यें बनाया। एह् जेह्ड़ी सारी धरती ऐ, जेह्ड़ी सारी धरती ऐ जां जेह्ड़ा पूरा आकाश, सूरज, चन्न, तारे सब लभदे न जेह्ड़े तुसेंगी, एह् सारे जेह्ड़े न, जि'यां धागे बिच मनके परोंदे न ना, इ'यां एह् मेरे बिच ते परोए दे न सारे। सारे जेह्ड़े मनके अगर मेरे बिच ही परोए दे न, मतलब सारें दा कारण मि'यें आं। अग्गें लिखे दा, रसोऽहम् अप्सु, रसोऽहमप्सु। इसी इ'यां बी पढ़दे, इ'यां बी पढ़दे, रसः अहम् अप्सु। तुस इ'यां पढ़ो जि'यां लिखे दा ऐ, रसोऽहमप्सु, हमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः। प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं नृषु। रसोऽहमप्सु कौन्तेय प्रभास्मि शशिसूर्ययोः। प्रणवः सर्ववेदेषु शब्दः खे पौरुषं नृषु। इत्थै भगवान आखदे कि हे अर्जुन, में जेह्ड़ा पानी ऐ ना, ओह्दे बिच रस मि'यें आं। और चंद्रमा ते सूरज बिच जेह्ड़ी लब्भने आह्ली रोशनी ऐ, प्रकाश ऐ, ओह् में आं। संपूर्ण वेदें बिच जेह्ड़ा ओमकार ऐ, ओह् बी में आं। और आकाश बिच जेह्ड़ा शब्द गूंजदा ऐ, और जेह्ड़ा पुरुषें बिच जेह्ड़ा पुरुषत्व ऐ, ओह् बी में आं। इत्थै भगवान ने सब कुछ जेह्ड़ा ऐ, में ही आं, ऐसा उ'नें साढ़े सामनै विचार रक्खेआ। अग्गें लिखे दा, पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ। जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। इस श्लोक गी अस इ'यां पढ़िए, पुण्यो गन्धः पृथिव्यां च तेजश्चास्मि विभावसौ। जीवनं सर्वभूतेषु तपश्चास्मि तपस्विषु। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे कि जेह्ड़ी पृथ्वी ऐ ना, पृथ्वी दे बिच जेह्ड़ी औने आह्ली सुगंध ऐ, गंध ऐ, ओह् में ही आं। और जेह्ड़ा अग्ग ऐ, ओह्दे बिच जेह्ड़ी तपिश ऐ, तेज ऐ, ओह् में आं। और जिन्नी बी धरती उप्पर लोकें अंदर जेह्ड़ा जीवन ऐ, ओह् में आं। और जेह्ड़ा तपस्वी लोक तप करदे न, ओह् जेह्ड़ा तप ऐ, ओह् बी में आं। बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम्। बुद्धिर्बुद्धि, इक बारी बुद्धिर् ऐ, फिर दूई बारी बुद्धि। बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहम्। तेजस्तेजस्विनामहम्। बीजं मां सर्वभूतानां विद्धि पार्थ सनातनम्। बुद्धिर्बुद्धिमतामस्मि तेजस्तेजस्विनामहम्। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि हे अर्जुन, एह् जेह्ड़ी धरती ऐ, जेह्दे उप्पर एह् सारे भूत रौंह्दे न, मतलब एह् सारी जेह्ड़ी दुनिया रौंह्दी ऐ, ओह्दा जेह्ड़ा शुरुआत बिच जेह्ड़ा बीज होंदा, जेह्दे नै बूह्टा पैदा होंदा, बूह्टा इन्ना बड्डा होई जंदा, इस धरती गी जेह्ड़ा इन्ना बड्डा कीते दा, ओह् कु'न ऐ? ओह् मि'यें आं। में कदें खत्म निं होंदा, में सनातन आं, है ना? में बुद्धिमानें दी जेह्ड़ी बुद्धि ऐ और जेह्ड़ा तपस्वियें दा तेज ऐ, ओह् बी मि'यें ही आं। तपस्वियें दे अंदर जेह्ड़ी शक्ति होंदी ऐ, ओह् बी में ही आं। इ'यां इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखी ओड़दे। दिक्खो, अग्गें लिखे दा, बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितम्। धर्मविरुद्धो भूतेषु कामो अस्मि भरतर्षभ, भरतर्षभ। बलं बलवतां चाहं कामरागविवर्जितम्। धर्मविरुद्धो भूतेषु कामो अस्मि भरतर्षभ। इत्थै भगवान आखदे कि हे भरत श्रेष्ठ, में जेह्ड़े बलवान लोक न ना, उं'दा जेह्ड़ा, बलवान लोकें दा जेह्ड़ा प्यार होंदा, जेह्दे कन्नै ओह् चाहत करदे न, मतलब बलवान लोक अपनी ताकत कन्नै चाहत करदे। ओह् जेह्ड़े कामना तों रहित जेह्ड़ा बल ऐ, अर्थात जेह्ड़ा सामर्थ्य ऐ, जेह्ड़ा शक्ति ऐ, ओह् में ही आं। बलवान जेह्ड़े लोक न, उं'दा जेह्ड़ा लाड़ ऐ केह्दे कन्नै? अपने बल कन्नै। और कैसा बल? जेह्दे च ओह् एह् गल्ल सोचदे न कि में अगर बलवान आं ते मिगी एह् लब्भी जाना, ऐसा बल नेईं। जेह्ड़ा एह् सोच तों परे दा जेह्ड़ा बल ऐ, जेह्ड़ी उं'दी ओरिजिनल ताकत ऐ, जेह्ड़ी उं'दी स्हेई आह्ली ताकत ऐ, ओह् में आं। और सारी जेह्ड़ी दुनिया ऐ, उं'दा जेह्ड़ा धर्म ऐ, धर्म दी जेह्ड़ी सब तों स्हेई चीज होंदी ऐ, जेह्ड़ी धर्म दे कन्नै चलने आह्ली चीज ऐ, ओह् में आं। कन्नै जेह्ड़े शास्त्रें दे अनुकूल कम्म न, ओह् बी सारे में ही आं। दिक्खो, किन्नी प्यारियां गल्लां लिखी दियां भगवान ने, जेह्ड़े अर्जुन गी इन्ने सुंदर संदेश दित्ते दा। ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये, मत्त एवेति तान् विद्धि, मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि। ये चैव सात्विका भावा राजसास्तामसाश्च ये, मत्त एवेति तान् विद्धि, न त्वहं तेषु ते मयि। इत्थै भगवान आखदे कि होर बी जेह्ड़े सत्व गुण होंदा, मतलब पवित्र गुण होंदा जेह्ड़ा, रजोगुण, तमोगुण ते सत्व गुण, तिन्न गुण होंदे ना, सत्व, रज, तम आखदे इसी। इत्थै भगवान आखदे कि जेह्ड़ा सत्व गुण ऐ, ओह्दे बिच्चों जेह्ड़ी कोई चीज पैदा होंदी ऐ, ओह् जेह्ड़े भाव न, ओह्, ते कन्नै जेह्ड़ा रजोगुण ऐ, कन्नै जेह्ड़ा तमोगुण ऐ, ओह्दे जेह्ड़े भाव न, ओह्, उ'नें सारें बिच्च जेह्ड़ी चीज बी होंदी ऐ, ओह् सब समझी लै मेरे कन्नै ही होंदी ऐ, मतलब मेरे द्वारा ही होंदी ऐ, ऐसा तू समझी लै। लेकिन जेह्ड़ी स्हेई गल्ल ऐ, ओह् एह् ऐ कि उं'दे बिच्च में आं, और ओह् जेह्ड़े न, ओह् मेरे बिच्च नेईं न। ठीक ऐ, जेह्ड़े गुण न, उं'दे बिच्च ते में आं, लेकिन ओह् जेह्ड़े गुण न, ओह् मेरे बिच्च नेईं न। में उ'नें गुणें तों बी उप्पर आं। ठीक ऐ, इत्थै अग्गें लिखे दा, एह् बड़ी प्यारी गल्ल लिखी दी ऐ, इसी बी पढ़ी लैओ। त्रिभिर्गुणमयैर्भावैरेभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्। त्रिभिर्गुणमयैर्भावैरेभिः सर्वमिदं जगत् मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम्। इत्थै भगवान आखदे न कि जेह्ड़े गुण न ना, इं'दे जेह्ड़े कम्म न, सात्विक, राजसी ते और तामसी, एह् जेह्ड़े तिन्ने प्रकार दी जेह्ड़ी सोच रक्खने आह्ली एह् सारी जेह्ड़ी दुनिया ऐ, एह् केह् करदी ऐ कि इं'दे गुणें तुआं ते मोहित होंदी रौंह्दी ऐ। इस वास्तै अगर मेरे च एह् गुण होङन ते में बी इं'दे तों मोहित होई जाना, लेकिन मेरे अंदर एह् गुण नेईं न, और मेरे अंदर एह् गुण नेईं होने दी बजह कन्नै में जेह्ड़ा अविनाशी आं, और मेरे जैसे अविनाशी लोक गी एह् जेह्ड़ी दुनिया ऐ, जेह्ड़ी इ'नें त्रैनें गुणें च डुब्बी गेदी ऐ, ओह् नेईं जानी सकदी। अग्गें लिखे दा, दैवी ह्येषा, दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया, दुरत्यया। मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते। दैवी ह्येषा गुणमयी मम माया दुरत्यया। मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरन्ति ते। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि कि'यां कि एह् जेह्ड़ी माया ऐ ना, अलौकिक, अलौकिक मतलब इस दुनिया च सब तों नराली चीज ऐ, अद्भुत ऐ एह्, मतलब बड़ी ही हैरान करने आह्ली चीज ऐ। और एह् जेह्ड़ी त्रिगुणमयी माया, मतलब त्रै गुणें आह्ली जेह्ड़ी एह् माया ऐ, एह् बड़ी ही दुस्तर ऐ, मतलब एह्दा पार पाना बड़ी मुश्कल गल्ल ऐ। लेकिन जेह्ड़े लोक सिर्फ मिगी ही लगातार ध्यान करदे रौंह्दे, मेरी ही पूजा करदे रौंह्दे, ओह् जेह्ड़े न इस माया दा उल्लंघन करी जंदे, मतलब इस माया गी पार करी जंदे और इस संसार सागर बिच्चुआं ओह् तरी जंदे। न मां दुष्कृतिनो मूढ़ाः, न मां दुष्कृतिनो मूढ़ाः प्रपद्यन्ते नराधमाः, प्रपद्यन्ते नराधमाः। माययापहृतज्ञाना आसुरं भावमाश्रिताः। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि जिं'दे उप्पर माया हावी होई जंदी ऐ ना, उं'दा जेह्ड़ा ज्ञान ऐ ओह् हारी जंदा। ऐसे जेह्ड़े हारे दे लोक न और ऐसे जेह्ड़े राक्षसें आह्ला सुभाऽ रक्खने आह्ले जेह्ड़े, जि'नें धारण कीते दा ऐ, राक्षसें आह्ला सुभाऽ धारण कीते दा ऐ, ऐसी जेह्ड़ी इक दुनिया ऐ, ओह् जेह्ड़े न मनुष्यें बिच नीच, दूषित न, मतलब इ'यां प्रदूषित है ना, खराब न ओह्। मनुष्यें बिच सब तों नीच न, दूषित कर्म करने आह्ले न ओह्। ऐसे अज्ञानी और मूर्ख लोक जेह्ड़े, ओह् मिगी नेईं जानदे, मिगी नेईं भजदे, मतलब मेरा ध्यान नेईं करदे, मिगी जानना बी नेईं चांह्दे। एह् लिखे दा चतुर्विद्या, चतुर्विद्या निं, चतुर्विधा। चतुर्विधा भजन्ते मां, चतुर्विधा भजन्ते मां जनाः सुकृतिनो अर्जुन। आर्तो जिज्ञासुरर्थार्थी, आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ। चतुर्विधा भजन्ते मां जनाः सुकृतिनो अर्जुन। आर्तो जिज्ञासुरर्थार्थी ज्ञानी च भरतर्षभ। इत्थै भगवान आखदे कि हे भरतवंशियें च श्रेष्ठ अर्जुन, जेह्ड़े स्हेई कम्म करने आह्ले लोक न, मतलब अर्थार्थी न, कुसै कम्मै बास्तै ही कम्म करा दे, आर्त न, मतलब प्यासे न, जिज्ञासु, मतलब जानने आह्ले न, और ज्ञानी न, ऐसे चार प्रकार दे जेह्ड़े भक्त न, ओह् मिगी ही हमेशा भजदे रौंह्दे, मतलब मेरा ही ध्यान करदे रौंह्दे। अग्गें लिखे दा, तेषां ज्ञानी नित्ययुक्ता, तेषां ज्ञानी नित्ययुक्ता, तेषां ज्ञानी नित्ययुक्ता एकभक्तिर्विशिष्यते। प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थ, प्रियो हि ज्ञानिनोत्यर्थ महं स च मम प्रियः, महं स च मम प्रियः। उं'दे बिच जेह्ड़े मिगी, मतलब, अपने आप बिच जानदे होई बड़े ही लाड़ प्यार कन्नै भक्ति करदे, ऐसे ज्ञानी भक्त जेह्ड़े न, ओह् बहुत ही उत्तम न, बड़े महान न ओह् मेरे बास्तै। कि'यां के मिगी तत्व कन्नै जानने आह्ले जेह्ड़े ज्ञानी न, जेह्ड़े ज्ञानी लोक न, में उं'दा बड़ा ही प्यारा, मतलब, ओह् मिगी बड़ा ही प्यारा समझदे न। अगर ओह् मिगी बड़ा प्यारा समझदे न, ते ओह् जेह्ड़े ज्ञानी न, ओह् मिगी बी बड़े प्यारे न। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे 17वें श्लोके च। हून 18वां श्लोक केह् आखदा? उदाराः सर्व एवैते ज्ञानी त्वात्मैव मे मतम्। आस्थितः स हि युक्तात्मा मामेवानुत्तमां गतिम्, मामेवानुत्तमां गतिम्। इत्थै लिखे दा कि ये सभी उदार हैं, एह् सारे जेह्ड़े न, ओह् उदार न। उदार, उधार निं, उदार। उदार मतलब जेह्ड़ा कोई बिना किश मंगे दे कम्म करी ओड़दा, उसी आखदे उदार, है ना? जेह्ड़ा सारें उप्पर दया करने आह्ला इंसान ऐ, उसी बी आखदे उदार। जेह्ड़ा सारें गी चाह्ने आह्ला इंसान ऐ, उसी बी आखदे उदार। लिखे दा कि एह् जे सारे ने, सारे उदार न, लेकिन ज्ञानी जेह्ड़े न, ओह् साक्षात मेरे स्वरूप न। ज्ञानी जेह्ड़े न, ओह् में ही न। ऐसा मेरा मन्नना ऐ। कि'यां के ओह् जेह्ड़े मदगत, मतलब मेरे कोल आए दे न, मतलब मेरे कोल आई गेदे न ओह् लोक, उं'दा जेह्ड़ा मन बुद्धि ऐ, ठीक ऐ, ओह् बड़ा ही अच्छा ऐ। ऐसे जेह्ड़े ज्ञानी भक्त लोक न, ओह् बड़े ही जेह्ड़ी उत्तम गति ऐ, ओह्दे कन्नै मेरे बिच ही अच्छी तरह कन्नै ओह् शामिल न, ओह् मेरे बिच अच्छे तरीके कन्नै शामिल न, ऐसा लिखे दा भगवान ने। अग्गें 19वां श्लोक ऐ, बहूनां जन्मनामन्ते ज्ञानवान् मां प्रपद्यते, वासुदेवः सर्वमिति स महात्मा सुदुर्लभः। इत्थै भगवान जी एह्कड़ी गल्ल आखदे कि बड़े सारे जन्में दे लास्ट बिच जाइयै केह् होंदा, जिसलै बड़े सारे जन्म जिसलै खत्म होई जंदे, उसलै केह् होंदा कि जन्म में तत्व ज्ञान को प्राप्त, बहुत जन्मों के अंत के जन्म में बड़े जन्में दे अंत दा जेह्ड़ा जन्म होंदा ऐ, मतलब इक जन्म होंदा बंदे दा, दूआ होंदा, त्रीया होंदा, मतलब जेह्ड़ा अंत दा जेह्ड़ा जन्म ऐ, ओह्दे बिच जेह्ड़ा तत्व ज्ञान इंसान गी प्राप्त होंदा, ऐसा जेह्ड़ा बंदा ऐ, ओह् सब कुछ वासुदेव ही ऐ। इस प्रकार मिगी भजदा ऐ, मिगी जानदा ऐ कि सब वासुदेव ही ऐ, ऐसा सोचदा होई अपना जीवन जेह्ड़ा बितांदा ऐ, ओह् जेह्ड़ा महात्मा ऐ, ओह् बड़ा ही दुर्लभ ऐ। मतलब ओह् महात्मा जेह्ड़ा बड़े मुश्कल कन्नै ही लभदा ऐ। श्लोक ऐ, कुछ इस तरीके नै पढ़ना इसी असें, कामैस्तैस्तैर्, कामैस्तैस्तैर् हृतज्ञानाः प्रपद्यन्ते अन्यदेवताः। तं तं नियममास्थाय प्रकृत्या नियताः स्वया। कामैस्तैस्तैर् हृतज्ञानाः प्रपद्यन्ते अन्यदेवताः। तं तं नियममास्थाय प्रकृत्या नियताः स्वया। इस श्लोक दा एह् अर्थ ऐ। श्लोक बिच एह्कड़ी गल्ल लिखी दी ऐ कि तरह-तरह दे भोग होंदे, उं'दी कामना करदा इक बंदा। ओह् जेह्ड़ा बंदा ऐ, ओह्दा जेह्ड़ा ज्ञान ऐ ना, ओह् चोरी होई गेदा, समझी लैओ। ओह्दे अंदर ज्ञान ते निं रेह्दा। ओह् जेह्ड़े लोक न, अपने स्वभाव कन्नै, मतलब, अग्गें बधदे होई उस्सै नियम गी धारण करदे न, उस्सै देवता गी बी पूजदे न, जेह्दे कन्नै उं'दी कामना पूरी होंदी ऐ। ठीक ऐ, मतलब, ओह् उसी पूजदे न, सिर्फ पूजदे केह्दे आस्तै न? कामना आस्तै। ऐसा इस श्लोक बिच लिखे दा भगवान ने। अग्गें 21वां श्लोक ऐ, कुछ इस तरीके दा, यो यो यां यां तनुं भक्तः, यो यो यां यां तनुं भक्तः श्रद्धयार्चितुमिच्छति, तस्य तस्याचलां श्रद्धां तामेव विदधाम्यहम्। जेह्ड़ा जेह्ड़ा सकाम भक्त ऐ, मतलब कामना रक्खियै पूजा करने आह्ला बंदा ऐ, कामना रक्खियै कि मिगी ध्यान करदा ऐ मेरा, ओह् जिस जिस देवता दे स्वरूप गी श्रद्धा कन्नै पूजना चांह्दा ऐ, उस भक्त गी जेह्ड़ी श्रद्धा ऐ, मियें उस देवता दे प्रति जेह्ड़ा ओह्दी श्रद्धा गी लेइयै जन्ना। मतलब उस देवता दे प्रति जेह्ड़ी श्रद्धा, उत्थें तक बी मियें ही लेइयै जन्ना उसी। लिखे दा, सा तया श्रद्धया, सा तया श्रद्धया युक्तस्तस्याराधनमीहते। लभते च ततः कामान्, कामान् मयैव विहितान् हि तान्, मयैव विहितान् हि तान्। सा तस्य श्रद्धया युक्तस्तस्याराधनमीहते। लभते च ततः कामान् मयैव विहितान् हि तान्। ओह् जेह्ड़ा आदमी ऐ, जिसी में जिस देवता कोल लेइयै जन्ना, ओह् जेह्ड़ा आदमी ऐ, उस श्रद्धा कन्नै उस देवता दा पूजन करदा ऐ, है ना, श्रद्धा कन्नै भरी जंदा, ओह्दे कन्नै भगवान दी पूजा करदा, जिस देवता कोल में लेइयै जन्ना। और उस देवता गी मियें ही सारे नियम सखाए दे न। उ'ऐ ओह्दे जेह्ड़े बनाए दे नियम न, ओह् में ही बनाए दे न, में ही बनाए दे न। अगर आखदे न भाई कि भगवान उप्पर दुद्ध चढ़ाओ ते एह्कड़ा पुन्न लभदा ऐ, इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे न कि ओह् जेह्ड़े नियम न, मियें बनवाए दे न ओह्दे कोला। ठीक ऐ, अगर ओह् उ'नें नियमें गी पूरा करदा ते उसी कोई शक्क निं ऐ, ओह् सारी चीजां लब्भी जंदियां न, जेह्ड़ियां चीजें बास्तै ओह् पूजा करा दा, मतलब अगर ओह् कामना रक्खियै पूजा करा दा। लेकिन देने आह्ला कु'न ऐ? उं'दे पिच्छें मियें ही आं। अन्तवत्तु, अन्तवत्तु फलं तेषाम्, अन्तवत्तु फलं तेषां तद्भवत्यल्पमेधसाम्। देवान् देवयजो यान्ति, देवान् देवयजो यान्ति, मद्भक्ता यान्ति मामपि, मद्भक्ता यान्ति मामपि। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे, लेकिन जेह्ड़े ओह् इ'यां थोह्ड़ी सोच रेहियै ते भगवान कोला किश मंगी लैंदे न ना, उं'दा जेह्ड़ा ओह् मंगना, जेह्ड़ा ओह् फल ऐ, ओह् इक ना इक दिन खत्म होई जंदा, नाशवान ऐ। और ओह् जेह्ड़े लोक न, जिस देवता गी पूजदे न ते उसी देवता गी ओह् प्राप्त होई जंदे। और जेह्ड़े मेरे भक्त न, चाहे मिगी जिस मर्जी तरीके कन्नै याद करन, अंत बिच ओह् मिगी ही प्राप्त होंदे न। कुसै बी देवता गी याद करी लैन, लेकिन अंत बिच मिगी ही प्राप्त होंदे न। इ'यां भगवान एह्कड़ी गल्ल आखदे। अव्यक्तं व्यक्तिमापन्नं, मन्यन्ते मां बुद्धयः, परं भावमजानन्तो ममाव्ययमनुत्तमम्। इत्थै केह् ऐ? अव्यक्तं व्यक्तिमापन्नं मन्यन्ते मां बुद्धयः, परं भावमजानन्तो ममाव्ययमनुत्तमम्। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि जिं'दे अंदर बुद्धि नेईं ऐ, मतलब बुद्धिहीन जेह्ड़े लोक न, ओह् मेरे जेह्ड़े न उत्तम तो बी जेह्ड़ी उप्पर आह्ली जेह्ड़ी चीज़ ऐ, और जेह्ड़ा में खत्म नेईं होंदा, में अविनाशी आं, ओह् ऐसी चीज़ गी नेईं जानदे। उ'नेंगी निं पता कि में उत्तम तो बी उप्पर आं और में अविनाशी आं, ओह् इसी नेईं जानदे। और मन इंद्रियों तो बी में परे आं, ओह् ऐसा बी निं जानदे। और जेह्ड़े लोक जानदे न तां ओह् सब कुछ प्राप्त बी करदे न। ओह् केह् जानदे न? ओह् बस उ'नेंगी इ'यै लगदा कि जेह्ड़ा सच्चिदानंद घन परमात्मा न, ओह् इंसान आंगर दे हैन। उं'दा बी जन्म होंदा ऐ और उं'दी बी मृत्यु होंदी ऐ, ओह् ऐसा समझदे न। उ'नेंगी इ'यै लगदा ऐ कि ओह् बी इंसान आंगर दे हैन, ओह् इंसान दे गै उं'दे अंदर सारे गुण, लेकिन ऐसी गल्ल नेईं ऐ। इत्थै भगवान ने आखे दा कि में अनुत्तम आं, उत्तम तो बी उप्पर आं और अविनाशी आं, कदें खत्म होने आह्ला निं आं। लेकिन जेह्ड़े अज्ञानी लोक न, ओह् ऐसा समझदे न कि भगवान बी खत्म होई जंदे और उं'दे अंदर बी मन होंदियां, इंद्रियां होंदियां, पर ऐसा नेईं ऐ। अग्गें पढ़ने आं थोह्ड़ा जेहा इसी। नाहं प्रकाशः सर्वस्य योगमाया समावृतः, मूढोऽयं नाभिजानाति लोको मामजमव्ययम्, मामजमव्ययम्। इत्थै भगवान ने लिखे दा कि अपनी जेह्ड़ी योग माया ऐ, ओह्दे बिच में छप्पी गेदा, ओह्दे बिच छुप्पी गेदा, मतलब लभदा निं ऐ में। अपनी योग माया बिच ही में छिप्पी गेदा। में सारें दे सामनै नेईं होंदा। इस बास्तै जेह्ड़ा एह् अज्ञानी लोकें दा केह् ऐ, इक बड़ा ढेर जेहा लग्गे दा, बड़े सारे अज्ञानी लोक न, है ना? इं'दा जेह्ड़ा इक बड़ा बड्डा ग्रुप ऐ, है ना, समुदाय ऐ, ओह् मिगी, जेह्दा कोई जन्म निं होंदा, में कदें खत्म निं होंदा, ऐसे परमेश्वर गी ओह् नेईं जानदा। कु'न निं जानदा? अज्ञानी समुदाय। ओह् केह् समझदा ऐ? ओह् समझदा ऐ कि परमात्मा जेह्ड़े न, ओह् बी जन्मने मरने आह्ले न, ओह् ऐसा समझदा ऐ। कु'न ऐ? इक अज्ञानी समुदाय। वेदाहं समतीतानि वर्तमानानि च अर्जुन, भविष्याणि च भूतानि मां तु वेद न कश्चन। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि हे अर्जुन, पैह्ले जेह्ड़ियां समें निकली गेआ और जेह्ड़ा एल्लै बी चला दा, जेह्ड़ा अग्गें होना, सारें गी में पैह्लें तों जानना, लेकिन मिगी कोई बी श्रद्धा भक्ति तों जेह्ड़ा काफी दूर इंसान ऐ, ओह् नेईं जानदा। जेह्दे अंदर श्रद्धा बी निं ऐ, भक्ति निं ऐ, ओह् मिगी निं जानदा, में कौन आं। इच्छा द्वेष समुत्थेन, इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत, सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परन्तप। इच्छा द्वेष समुत्थेन द्वंद्व मोहेन भारत, सर्वभूतानि सम्मोहं सर्गे यान्ति परन्तप। इत्थै भगवान आखदे कि हे भरतवंशी अर्जुन, संसार बिच कुछ लोक ते बड़ी चीज़ां चांह्दे न और कुछ लोक न जेह्ड़े ओह् नफरत बी रखदे न, और कुछ लोक जेह्ड़े न सुख दुख ऐसे मोह बिच फसी गेदे न। और एह् जेह्ड़े बी लोक न सारे, एह् ऐसे खत्म नेईं होने आह्ले ज्ञान बिच, मतलब मूर्खता बिच फसदे ही जा दे न। ऐसा इत्थै भगवान ने इस श्लोक बिच लिखे दा। अग्गें, येषां त्वन्तगतं पापं, येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां, ते द्वन्द्वमोहनिर्मुक्ता, ते द्वन्द्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः, भजन्ते मां दृढव्रताः। येषां त्वन्तगतं पापं जनानां पुण्यकर्मणां, ते द्वन्द्वमोहनिर्मुक्ता भजन्ते मां दृढव्रताः। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि जेह्ड़े कोई कामना नेईं रखदे होई श्रेष्ठ कम्म करदे रौंह्दे न, ऐसे लोकें दा तां पाप नश्ट होई गेदा। ओह् लाड़ प्यार, नफरत और सुख दुख, जेह्ड़े बी मोह् उप्पर बी दस्से गेदे न, उं'दे तों मुक्त होई जंदे न। ओह् इक पक्के इरादे कन्नै भक्ति करदे होई मिगी ही सारे तरफुआं ओह् हमेशा याद करदे रौंह्दे न और मेरा ही भजन करदे रौंह्दे। अग्गें 29वां श्लोक ऐ, जरामरणमोक्षाय मामाश्रित्य यतन्ति ये, ते ब्रह्म तद्विदुः, ते ब्रह्म तद्विदुः कृत्स्नमध्यात्मं, मध्यात्मं कर्म चाखिलम्। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि जेह्ड़ा मेरे शरण बिच आई जंदा ना, और मेरे शरण बिच औने दे बाद बमारियें दे कन्नै मरने तों छुट्टने वास्तै कोशिश करदा रौंह्दा ऐ, ओह् जेह्ड़ा बंदा ऐ, उस बंदे गी लिखे दा ऐ इत्थै भगवान ने कि उस ब्रह्म को, उस ब्रह्म गी, उस ईश्वर गी और उस सारे अध्यात्म गी, सारे कर्में गी जानदा ऐ। कौन ऐ? जेह्ड़ा बमारी दे मरने वास्तै, मरने कोलुआं मतलब मुक्ति पाना चांह्दा ऐ, एह्दे वास्तै कोशिश करदा ऐ। लेकिन कैसी कोशिश? मेरी शरण बिच आइयै, मेरी शरण बिच आइयै बमारियें गी र्हाने दी ते मरने कोला बचने दी कोशिश करदा रौंह्दा। ओह् जेह्ड़ा पुरुष ऐ, उस ब्रह्म गी, उस संपूर्ण अध्यात्म गी, संपूर्ण कर्म गी जानदा ऐ। साधिभूताधिदैवं मां, साधिभूताधिदैवं मां, साधियज्ञं च ये विदुः, साधियज्ञं च ये विदुः, प्रयाणकालेऽपि, प्रयाणकालेऽपि च मां, ते विदुर्युक्तचेतसः, ते विदुर्युक्तचेतसः। इत्थै भगवान एह्कड़ी गल्ल आखदे कि जेह्ड़ा पुरुष जेह्ड़ा अधिभूत और अधिदेव के सहित, अधिदेव, अधिभूत, अधियज्ञ दे कन्नै जेह्ड़ा आदमी सारें दा आत्मा रूप मतलब होंदा ऐ अधियज्ञ, है ना? मिगी अंतकाल बिच बी जानदे हैन जेह्ड़े लोग, ओह् जेह्ड़े युक्त चित्त आह्ले जेह्ड़े पुरुष मिगी जानदे न, ओह् मिगी ही प्राप्त होई जंदे न। ठीक ऐ, ऐसा भगवान एह्कड़ी गल्ल आखदे न कि जेह्ड़े पुरुष अधिभूत, अधिदेव दे कन्नै कन्नै, अधियज्ञ दे कन्नै, मतलब अधियज्ञ मतलब सारें दे आत्मा रूप, मिगी अंतकाल बिच बी जानदे न, अपने अंतिम समें बिच बी जानदे न, ओह् जेह्ड़े अच्छे मन आह्ले जेह्ड़े लोग न, जेह्ड़े मिगी जानदे न, ओह् मिगी प्राप्त होई जंदे न। ऐसा सप्तमें अध्याय दा एह् अंतिमा श्लोक हा, 30मां श्लोक। और इसी पढ़ने दे बाद अस एह् बोलने आं, ओम तत्सदिति श्रीमद्भगवद्गीतासु उपनिषत्सु ब्रह्मविद्यायां योगशास्त्रे श्रीकृष्णार्जुन संवादे ज्ञान विज्ञान योगो नाम सप्तमोऽध्यायः। ज्ञान ते विज्ञान दा योग होंदा इक, ऐसा एह् सप्तमा अध्याय दा नांऽ हा। इसी असें पढ़ी ओड़ेआ। हून असें पढ़ेआ इसी, तुसें इसी शेयर करना और अपने डोगरे भ्राएं तक, डोगरे भैनें तक, सारे अपने माता पिता, वृद्ध, जिन्ने बी साढ़े इच्छुक लोक न जेह्ड़े गीता जी गी बड़ा प्यार कन्नै सुनना चांह्दे न, ओह् इस वीडियो गी जरूर शेयर करङन। और इ'यां ही अस हून अठमां अध्याय लेइयै औगे अगली वीडियो च। तब तक तुसें सारें गी जय श्री कृष्णा, जय श्री कृष्णा, ओम नमः शिवाय।